बीड़ा वाली माई से को भक्त होता है माई कि मोर झरी बनैया पतवार ना खेवैया मोर झरी बनैया पतवार ना खेवैया बेड़ा अपना घर में बड़ा केहू गार्जियन बोलाई हमरे हम बड़ी हो जा प्यार दुलार मिली वह प्यार दुलार बात हम खींचो लाई भाई माई से भक्त होता के माई हम सुनले बानी शक्ति तू जगदम्बा ब्रह्मणी रुद्राणी भजन पर श्री राज किशोर सिंह जी लोजपा नेता बानी भावी विधानसभा प्रत्याशी बानी हमारे के आशीर्वाद दिले बानी बार बार प्रणाम कर आशीर्वाद की प्रतीक्षा का भक्त होते है माई बुद्धि से तब भेजना हमारा बाटे न विद्या न ज्ञान
कि माई तार परिभाषा कैसन बा कि तू के हो सूर असुर के संत लंघ के सब कर रहुरा माता गोलू के माई होली दाना निज चरणन में खाता देखिए पुरस्कार छपरा जिला में बहुत बार हमारे कार्यक्रम भइल बा लेकिन नए भेंट हो हमारा कविंदर चाचा से बड़ी संगीत प्रेमी कविंदर चाचा के बहुत बहुत आशीर्वाद मिलल हम स्वागत करो हमारे गार्जियन जेकरा आदेश के बल पर आज सब कलाकार के संत महात्मा के गार्जियन लोग के सबका ये अवसर प्राप्त भइल अधिवक्ता बानी हमार एमपी चाचा की ओर से आशीर्वाद मिलल बार बार चाचा के प्रणाम आशीर्वाद के सदैव प्रतीक्षा सूर असुर में संत लंघ के सब कर रहुरा माता गोलू के माई होली दाना निज चरणन में खाता काहे लइका होवे शिकारी माई हो ते तू चुचुकारी कि बेड़ा पार लाल माई बेड़ा पार लाल माई बेड़ा पार लाल माई बेड़ा पार लाल माई अविनाश बाबू के ससुराल हंकारपुर से बहुत बहुत आशीर्वाद देने अविनाश भैया बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा भोला बाबा मोर जहाज हरी बनैया पतवार ना खेवैया बेड़ा पार लाग माई बेड़ा पार लाग माई बेड़ा पार लाग माई भजन अच्छा लागल तो एगो ताली बजा।